की। ओम जगदंबे माता की। लो भिवंत महाराज की। गुरु रामराव महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक की। हा। चराचर में वास करेवाळा चैतन्य दिव्य शक्ति बंजारा समाजरो कुलगुरु सेवालाल महाराज, लो भिवंत बापू, देवतुल्य वसंतरावजी नाईक, असोज कार्यक्रम निमित्त स्वर्गीय सीताराम मनसा राठोड ये बापूर रात्रभरेती नामदानेरो कार्यक्रम चालू छ। थोडा वेळेर में नामदान, नामदाने सारू आहे वक्त हमार आदरणीय हरिभक्त परायण अनिल महाराज असोला, असोज हमार आबाली आपणे समोर भजन बोले, वो हमार आदरणीय हरिभक्त परायण प्रल्हादजी महाराज पारत। जीवनेर एक प्रकारे सेती मोटो धडा रच मृत्यु। हा। जना एक मनक्या आतेती मरन जावच जना लार लाखो लोकून एक धडा शिकान जावच की बाबा, तशी काही वियत तरी मृत्यु अटळ छ। मृत्यु, हा, हा, अटळ छ। मौत आने पर वैद्य और धनवंत भी कुछ नहीं कर सकते। वा रे बाबा। जना मौत आवच जना मोटेती मोटो डॉक्टर काही करू शकेनी। हा। जना मौत आवच जना मोटेती मोटो धनवान मनक्या काही करू शकेनी। हा, हा। मौत के फरिश्ते रिश्वत नहीं लेते। रिश्वत नहीं लेते। जना मौत आवच जना कुणसी वातेर पिसा आदला देताणी दी चार दन वर पर सरकायेर जमेनी। व्यवस्था छेनी आतेशी। ओर सारू केतने की आया वैसा गया राजा रंक फकीर, वाह। कितने सिंहासन छोड़ बैठे, हाँ। पग पड़ी जंजीर। जंजीर। आए वसे चले गे लोक, तमा हम भी जायवाळ छा। ओर सारू एक प्रकारे आपणो प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा सेती मोटो धर्म छ मनक्यारो। हा। प्रेम लेणो, प्रेम देणो, ईज वात आतेशी करताणी जायेर छ, ईज मनक्यार जीवनेर सेती मोटो, हा, सत्य छ। अतरी वात ध्यानेर में लेताणी कार्यक्रम सुरुवात करू छू। बोलता बोलता काही चुकी जाय माफ कर्यो, असं प्रार्थना करू छू। तो राम मन दर्पण कहलाए। तो राम मन दर्पण कहलाए। तो राम मन दर्पण तोरा मन दर्पण कहलाए। तोरा मन दर्पण कहलाए। हा मन उजियारा, वा वा, बोला। मन उजियारा जग जग फैले, ये देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए। तोरा मन दर्पण कहलाए। हाँ, मन उजियारा। बाबा, बोल, बोल। मन उजियारा जग जग फैले, वाह। ये देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए। तोरा मन दर्पण कहलाए। हाँ, मन ही ईश्वर, मन ही देवता, मन ही ईश्वर, मन ही देवता। मन ही ईश्वर, मन ही देवता, ये मन से बड़ा ना कोई, तोरा मन दर्पण कहलाए। हाँ, तोरा मन दर्पण कहलाए। हाँ, तोरा मन दर्पण कहलाए। हाँ, तोरा मन दर्पण कहलाए। तोरा मन दर्पण कहलाए। मन उजियारा जग जग फैले। वाह, वाह। ये जग उजियारा हो। वाह, वाह। तो रामन दर्पण केलाये। हा, दर्पण याने आरसा। आरसा। आरसा जसो आपणो प्रतिबिंब आपणेन बतावच, वसोज ई जीवन आपणेन आपणो, हा, हा, सारी बता दच। वा रे बाबा। वोर सारू जवानीम आचे काम करणू लागच। हा। बुढ़ापेम आचे काम तमन काम पड़च। काम पड़च, पोसलच। हा। इंसान के अच्छे कर्म मरने के बाद भी मिट्टी में फूलों के भांति निकल आते। निकल आते हैं। मनक्यार आचे कर्म मरेर बाद भी धुड़ेम फूल बनतानी निकलच। वा रे बाबा। हा, मरावे परी कीर्ति रूपी। सूरत से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए, सूरत तो जाती रहे, हाँ, मगर कीरत कभी ना जाए। हाँ। मनक्यार सारी चल जाय, 10 कोटी प्रॉपर्टी वे चल जाय, 100 एकर जमीन वे एक दन चल जाय, पण मनक्यार आचे कर्म जर कमाए हुए विय, तो जतलक धरती आणि आकाश वतलक वो, हाँ, आतेशी कायम रच। वा रे। रच नी? हा। वोर सारू मनक्यार सेती मोटो प्रॉफिट छ आपणे कर्म। हा। कर्मण्येवाधिकारस्ते मा फले सुखदाचन। सुखदाचन। हा, वोर सारू कर्मभूमी छ भिया, कर्म आचे कर, हा। ईच मरणू तो एक प्रकारे अटळ छ, केनी टळो कोनी, आपणेन काई टळेवाळो छ। करतानी। वा रे बाबा। हा, हा, मटीरो पुतळा मटीरे माई मळ जाय। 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 ओ, मटीरो पुतळा मटीरे माई मळ जाय। धुड़ेरो पुतळा धुड़ेरे माई मळ जाय। हा, आचेन आचो भलान भला, जेरो जेन मळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई मळ जाय। धुड़ेरो पुतळा धुड़ेरे माई मळ जाय। ओ हो हो हो। मटीरो पुतळा, हा, मटीरे माई भळ जाय। हा। धुड़ेरो पुतळा, वा, वा। धुड़ेरे माई भळ जाय। आचेन आचो भलान भला, जेरो जेन मळ जाय। आहा। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। ओहो, मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। धुड़ेरो पुतळा धुड़ेरे माई भळ जाय। हा, चलो गो सिकंदर, चलो गो रावण। ए भिया। हा, चलो गो सिकंदर, चलो गो रावण। हा, शूरवीर मर्दानी भळगे धुड़ेम। बाबा। हा, वाच इतिहास ध्यानेम लेस, जेरे बाद कळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई मळ जाय। वा। धुड़ेरो पुतळा धुड़ेरे माई मळ जाय। हा, चलो गो सिकंदर, चलो गो रावण। वा रे बाबा। हा, शूरवीर मर्दानी भळगे धुड़ेम। वा। वाच इतिहास ध्यानेम लेस, जेरे बाद कळ जाय। आहा। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटी माईच भळेवाळो छ। वा। मटीरो पुतळा मटीमच मटी माईच भळेवाळो छ। पण हा, महाराज। आत मटीर माई भळेर बाद बी तमेन एक प्रकारे जीवनेन लालेर उपमा देतू आवच। अरे बाबा। फक्त वसो एक प्रकारे काहीतरी, हा, वेगळो आतेशी करन जाणू लागच भिया। हा। जना लोक झुरच बी, रोच बी, हरदई करच। हा। हा, मनक्यान एक प्रकारे मनक्या सारू रोयवाळ बी लोक छ, हसेवाळ बी लोक छ, मजा लेवाळ बी लोक छ, ये धरती पर या। हा। जेन कीजे हा, मळ जाय। छ आतेशी करतानी सिकंदरे सरीको बादशाह चलो गो, रावणे सरीको राजा चलो गो, हा। तमार हमार नंबर छ, काई उरेवाळो छ लार? हाव नी। काहीच उरेवाळो छेनी। वोर सारू पशु का होत पनैया, नरका कछु ना होय। अरे बाबा। एक बार नर करणी करे तो नरका नारायण होय। नरका नारायण होय। वा। आता मनक्यान भगवान सुद्धा बनतो आवच, पण करणी करणू लागच। हा। मनक्यारो देव बनच। करतानी मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। धुड़ेरो पुतळा धुड़ेरे माई भळ जाय। हा, एक दन आणो, एक दन जाणो। जावच भिया, जना एक प्रकारे रातेसिक जन्मेन आये छा तो मृत्यु अटळ छ। जन्मेन आणो मोट वात छेनी, मरन जाणो मोट वात छेनी, जन्मेती तो मरणेस लग वच्चेमेरो जे प्रवास छ, ऊ कुणसे पद्धतीती जगे छा, ऊ प्रवास आतेसिक फिक्स करच। ऊ प्रवास आतेसिक तमार हमार प्रॉफिट देखाळच। वा। आत मोट मोटे लोक आये आज, आत भाषण भी करिय, पण एक भी मनक्या ई पूछेवाळो छेनी की बापूर बँक बॅलन्स कतराक छ, हा। सातबारा कतरा एकरेर छ, केनी मतलब छेनी ये वातेती। फक्त आत चर्चा ईज विय की वेत्तो कसे को, बोलतो तो कसे को। हमार प्रल्हादजी महाराज खूप सुंदर वोनेर बद्दल बोले। वा, वा। ई खरंच वात छ, मनक्या आचो रचो आचो नाम निकळच, हा। बला वेतो बला। बलाज नाम निकळच। आज युग बीत गए, तरी भी रावणेन बला कच तो बलाज कच लोक। हा। कहा तो एक वणा डब्बो लागो मिटेनी, आणि एक वणा एक प्रकारे मनक्यार आचे कर्म करे वे, हा। वो भी आतेसिक अमिट छ, मिटू शकेनी। वोर सारू केरच की मटीरो पुतळा मटीमच जायवाळो। करताणी ये जीवनेरो छेनी भरोसो। ये जीवनेरो छेनी भरोसो। कना काळ नाक दिय फासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड बुड छ रे। हे असोई जीवन छ रे, धुळेरो झोगडा छ रे। हा, ये जीवनेरो छेनी रे भरोसो। बाबा। कना काळ नाक दिय फासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड बुड छ रे। वा, वा। असोई जीवन छ रे, ओ, ओ, ओ। धुळेरो झोगडा छ रे। हा। ई जीवन छ अनमोल, हा। जिंदगी भारी किमती। हा, हा, बोला, चाल। मोठे मोठे चलगे वीर जेरे, आयुष्येरी छेनी गणती। हा, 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 वा। ये जीवनेरो खेळ छ आसो, कोक ना गळेमा पड फासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड बुड छ रे। हा। असोई जीवन छ रे, धुळेरो झोगडा छ रे। ओ। हा, बोल, बोल। ओ। जीवनेरो छेनी रे भरोसो, कना काळ नाक दिय फासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड बुड छ रे। वा, वा। असोई जीवन छ रे, धुळेरो झोगडा छ रे। हा, चलगे भिया शूरवीर, राजा रंक फकीर। बोल, बोल। केरो काई उरो आत ध्यानेती देखन लार। हा, बाबा। येरे सारू पुणेन आत सासो, येरे सारू पुणेन आत सासो, नी तो वेजाय येरो तमासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड बुड छ रे। वा, वा। असोई जीवन छ रे, धुळेरो झोगडा छ रे। भरोसो छेनी। डॉक्टर एक वणा जन्मेर तारीख देनाकिय। हावा। की भा ये तारीखेन ई बाळा जन्मेन आऊ शकच। हावा। मृत्यूर तारीख फिक्स छेनी। हा। हा, वोर सारू ये चालू विषय प्रिया। हा। हा। हा, तीज तेवारे मान कर लीजो, होळी दिवाळीन ध्यान कर लीजो, एकीती रीजो, नायक कारभारीर केणो। हा, मांगीलाल रतन चव्हाण, श्याम जाधव, नरेंद्र आडे, प्रल्हाद महाराज, येनेर केणो। राष्ट्रीय कवी हनुज रेणो भा करताणी 51 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमाया कमेम बरकत दिय, कर्तव्येन यश दिय। जीवन बार बार छेनी, वन्स मोर आत केरी सारू छेनी। जीवन ही घणो मोटो वात छ, एक क्षणेर सुद्धा आतेसिक रिटर्न छेनी। छ काई? आज अरबो खरबो रुपया लेताणी जर कुणसी एखादी मोठे मंदिरेम गेन विनंती किदे, भगवान 1 मिनिटे सारू बापून होटो ला। जमीन सिस्टम। करताणी ये जीवनेन किंमत छ आतेसिक। मोत केनी कळी कोनी भगवान सारी, मनक्या अतरा चतुर छ, हा। मनक्या अतरा हुशार छ। हा। ये तांडे आवडा आवडा एक एक जहाज पाणीर माई तरगा नाको। वास्तविकता आपण एक बारक्यासो काकरा पेका पाणीम तरगू शकेनी। हा। पण ई मनक्या तांडेती मोठ मोठे जहाज पाणीर माई तरगा नाको। तरगा नाको, ये देश र वो देश प्रवास कररो। हा। ई मनक्या 200-200, 400-400 लोक बेटा आवडा विमान आकाशेर माई अधर वराळ नाको। हा। ई मनक्या अशी अशी मशिनरी तयार कर लिदो, हा। की ये शरीरे माई कुणसे नशेम कतेशी कुणस बीमारी जपरी छ। धुंडलच। धुंडलच। ई मनक्या अतरा चतुर छ। अतरा चतुर रेर बाद भी ये मनक्यान फक्त एक वात कोनी धुंडतो आयो, मोत कना छ। हा। मोत कना छ। अरे जे मनक्यान कळजावा म 15 दनेन मरेवाळो छु तो ऊ एकलो कोनी मरतो। हा, ऊ तो सात आठेन खुपसान जातो। सात आठ लोकून खुपसातो ओर बाद ऊ मरतो। पण ई सिस्टम आपण जे आनंदेती जगरे छा, ओन एकच कारण छ, तमेन हमेन मोत मालम छेनी। हा। तमेन हमेन मोत मालम छेनी। केन मालम छ आपण घडीक वेरेन मरेवाळा छा, पण तरी आनंदेती छा नी। आनंद। मर्या जना मर्या, ई सरप्राईज छ भगवानेरो। वा, वा। आणि ई सेती वेगळी वात छ, तम हम आनंदेती जगरे छा। हा। एरो एक कारण छ की आपणेन मोत कळरी कोनी। वा। पण मोत आया जना बाकी, हा। सारी जगेन जना काळेर ठोळी पडच, हा। जना सारी जगेन मालम पडच, ई एक काळेर ठोळी पडगी, हा। एक ठोळी आपणे सारू बी कतीतरी छ महाराज। छ, पण येर भरोसो छेनी, ई मात्र नक्की। नक्कीच करतानी। ये जीवनेरो छेनी रे भरोसो, कना कळना कदी फासो, जीवन घणो थोडा छ रे। पाणीरो बुडबुडा छ रे, असो जीवन छ रे, धुळीरो जोगडा छ रे। ओ, हो। ए बोला। एक दन आये हम, एक दन चले जाया। हा अनमोल ई जीवन मळो, मत गमायेन वाया। एक दन आये भिया, एक दन चले जाया। अनमोल ई जीवन मळो रे, मत गमायेन वाया। मत करे सयेर तमासो, पुन्हा जीवन मळेनी आसो, जीवन घणो थोडा छ रे, पाणीरो बुडबुडा छ रे। वा वा। असो जीवन छ रे, धुळीरो जोगडा छ रे। हा, करतानी भिया, असो जीवन पुन्हा हा, मळेनी। मळेनी। हा। करतानी येच जीवनेर माई आतानी लोक भगवान मळगे, केरी चौकेम पुतळा छ, केरी मंदिर छ, हा, हा। केरी आपण पुस्तक वाचरे छा, हा। केरी आत भजनेर माई रोज नाम लेरे छा, हा। ई मनक्या मनक्यारो फरक छ। हा। कोई आज जलमगो ओर सारू एक प्रकारेरो नंगारा वजारे छ, कोई कना जलमरो छ मालम कोनी पडरो, हा। कोई कना मररो छ मालम कोनी पडरो, हा। कोई एक मरच तो ओर सारू दुनिया झुरच, हा। ई मनक्या मनक्यारो फरक छ। फरक छ। एके सारू दुआ करा छा, पुन्हा जन्मेन आजो, हा, हा। पुन्हा जन्मेन आजो। हा। आणि एके सारू नारळ कबुला छा, सेवा भाया 101 नारळ फोडूच, पण येन जल्दी बठा। हा। ई मनक्या मनक्यारो फरक छ। फरक छ। दुआ कमायर छ, बददुआ कमायर छ, ई आपणे करणी पर या कर्मे पर या अवलंबून छ सारी। हा, आपण रातेन के की भा, इस खोज में न उलझे, हाँ। इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं। वाह, वाह। इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं, बल्कि इस खोज में उलझे कि हम इंसान है या नहीं। वाह। भगवान छ क न छ ई धुंडिया बादेर माई, पेले आपण मनक्या छा काई, ई धुंडणो अतिशय गरजेर। गरजेरो छ। ओर सारू मनक्या जीवन सेती, हा, श्रेष्ठ। वेगळो छ, सेती अनमोल छ, ये भूतळे पर या भगवानेर सेती विशेष निर्मिती विय, हा। तो ई मनक्या छ। पण सेती विशेष निर्मिती छ के सेती विशेष काम करणो ई तमार हमारो काम छ। काम छ। पण वसे दी काम अतिशय करतानी जायेर छ, ओर सारू जीवन छ, ओर सारू ये मोठमोठे धडा छ। हा। ये बापू बॅनर लागो, पण तमेन हमेन एक चेतावणी छ की बाबा रे, म तो जारो छु, पण मार लार लार तमार भी नंबर लागेवाळो छ। कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, वाह, वाह। कोई खड़ा तिहारा अकेला। सब चला चली का खेला। उठ मुसाफिर जाग रे, उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। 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 उठ मुसाफिर जाग रे। पकेरू आव रे, पकेरू आव। वो तारे माले परदेस रे, चिडिया खागे खेतर। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। हा वेळ चली जाय, पच पसतायो, पच पसतायो रे, पच पसतायो। पच हात मसळतो बेस रे, चिडिया खागे खेतर। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। उठ मुसाफिर जाग रे। चिडिया खागे खेत। हा, ई जे शरीर छ, ई जे जीवन छ, ई हा, खेत छ, येन कना आपण एक प्रकार रातीसिक आपणो हाते माईती चल जाय। वा रे बाबा। मालम छेनी? हा, हा। हा, खेते माईर एक पीक छ, ओन आपण एक प्रकारे सालभर एक प्रकारे ओर सारू मेहनत कराचा, ओर खत, पाणी, निनाण, खरपाण सारी कराचा, कहा तो पीक वाया न जाय चाय। वा रे बाबा। येर सारू मनक्या मरमर, मरमर पूरो आयुष्य एक प्रकारे वो खेतेम घालाच, दर साल सीजन आवच। पण ई जीवन एकच वणा मळोच, येर कना एक प्रकारे आपण विचार करा, हा। येर बी विचार करणो गरजेर छ। गरजेर छ भिया, कहा तो ईज जीवन छ जे तमेन आतेशिक मरेर बाद बी जिवंतपणो देऊ शकच, वोरोज नाम हा, हा। जीवन छ। वा रे मेरे गांधी, क्या खूब चली तेरे नाम की आंधी, वाह, वाह। जिंदगी भर घुमा एक लंगोट पे। हा। ई एक, हा? 2000 की नोट। हाँ, अब जाके बैठा 2000 की नोट पे। नोट पे। गांधीजी आयुष्यभर एक प्रकारे एके धोती पर या जिंदगी काटनाके, वाह। पण आज नोटे पर या छ, ई मनक्यार कर्तबगारी छ। ताड़ने वाले कयामत की नजर रखते हैं, हाँ। वो रहते हैं जमीं पर मगर आसमां की खबर रखते हैं। वाह। त्याग करेवाळा लोक धरती परच पण आकाशेर वनेर कीर्ती भिड जावच। वाह, वाह, वाह। ई ताकद आतेसिक मनक्यार जीवनेर माई, हा, छ। अतरा अनमोल किमतेरो ई जीवन। जीवन छ करताणी। वा रे बाबा। ए लोक रे जगे मा याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। वा वा। अरे लोक रे जगे मा याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी रे। अरे लोक रे जगे मा याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी रे। अरे लोक रे जगे मा याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी रे। ए ढेर याडी तोन मन पेटे वगाई। ए कांदे बाबाटार बाबी नो कोनी काई। ओ कांदे बाबाटाए वाळो पुना मळेनी रे, बापेरो। अरे लोक रे जगे मा याडी मळेनी रे, बापेरो। हे तोन मन याडी जवाडी जोडी माई। हे रातन बाप गाम गाळो कोनी काई। ओ प्रेमेती बोले वाळो पुना मळेनी रे, बापेरो। हा, लोक रे जगे मा याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी रे। हो, लोक रे जगे मा याडी मळेनी रे, हा। बापेरो मोल का कळेनी। कळेनी। हा, याडी मळेनी करताणी कच लोक, पण भिया बापेर मोल कना कळिय? हा। बाप काई छ? हा। कवि कविता लके, गीतकार गीत लके, हा। याडीन खूप मोटो ठेरानाके लोक, भगवानेर दर्जा देनाके। हा। हा, थोडसक विको, थोडसक विको दबे, एक कोळ। अच्छा, ठीक छ। अतरा बोलतो मार सेवान आतेसिक विराम दूचू। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। हॅलो, हा, एर नंतर अनिल महाराज येन हजर रेणू, जगदीश महाराज येन आयो बक्षीस, लोभेंत भजन मंडळ पारस, एंदेर सामती 51 रुपया, मोहन वसंता राठोड छोरा, एंदेर सामती 20 रुपया, ताराचंद जाधव ढाबळ्या, एंदेर सामती 10 रुपया, भीमराव शेषराव राठोड, एंदेर सामती 20 रुपया, रमेश शिवराम जाधव, एंदेर सामती 20 रुपया, भीमराव टिप्पू राठोड भाई, एंदेर सामती 10 रुपया, देवराव तुकाराम चव्हाण पाटील, एंदेर सामती 10 रुपया, वसराम चव्हाण, एंदेर सामती 10 रुपया, अमोल चव्हाण हनोतखेडा, एंदेर सामती 20 रुपया, गोविंद चव्हाण नाईकनगर, एंदेर सामती 20 रुपया, निरंजन थानसिंग चव्हाण लोबेन नगर, एंदेर सामती 10 रुपया, मोहन तुकाराम चव्हाण, एंदेर सामती 20 रुपया, मोहन पेमा जाधव, एंदेर सामती 20 रुपया, संतोष सटवा ससाने, मेंबर येंदेर सामती 20 रुपया, शरद अंबादास राठोड येंदेर सामती 10 रुपया, कैलास पवार वारडा येंदेर सामती 20 रुपया, बाबूसिंग।